नमस्कार। बिहार सरकार के मंत्री, पथ निर्माण मंत्री नितिन नवीन के भाजपा के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष बना देवल गेले हे। अब ओकरा पर खूब चर्चा हो रही है कि उनका कैसे उस तरह से उनकर नाम न हलै, राष्ट्रीय स्तर पर भाजपा नेताओं में उनकर नाम न हलै, लेकिन उनकर नाम पर आखिर का होलै कि कैसे सहमति बन गई। दरअसल नितिन नवीन नवीन किशोर प्रसाद सिन्हा के सुपुत्र हथिन। 2006 में उनकर पिताजी के 2005-6 में उनकर निधन हो गए हल। वो भी विधानसभा में विधायक हलथिन, पटना पश्चिम से चुनाव लड़ा हलथिन, जीता हलथिन। बड़ी दबंग दबंग मतलब बोले उले में काफ़ी स्पष्ट वक्ता हलथिन और खुल करके बोला हलथिन, अपन बात भी रख हलथिन। उनके सुपुत्र हथिन नितिन नवीन। तो उनका पिता के निधन के बाद उपचुनाव में उनकर जीत होलै, ओकर बाद जे है लगातार बने जीतते रहलथिन, अभी तक जीतलथिन। हालांकि अब बांकीपुर सीट हो गए है, पटना पश्चिम जे है बांकीपुर सीट हो गए है, तब वहाँ से लगातार जो है 4-5 बार जीतलथिन है और पथ निर्माण मंत्री अभी हथिन और पहले भी मंत्री रहलथिन है। नितिन नवीन के ऊपर सबसे बड़ी जे पीएम मोदी के या होम मिनिस्टर अमित शाह के केंद्रीय होम सेंट्रल होम मिनिस्टर के जे विश्वास रहले, ओकरा में सबसे बड़ा है कि ईमानदार छवि के हथिन। अभी उन पर कोई उनका पर कोई आरोप प्रत्यारोप न लगले है और काफ़ी नम्र स्वभाव के हथिन, सहृदय स्वभाव के हथिन, मृदुभाषी हथिन, काफ़ी कुछ उत्तेजना में न बोला हथिन, समझा बुला के बोला हथिन, अपने वरिष्ठ नेताओं के सम्मान करथिन। तो काफ़ी कुछ जो है देख करके हाईकमान जो है उनकर नाम पर कहीं ना कहीं अभी फिलहाल मोहर लगेल के है, कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष बनिल के, लेकिन भविष्य में कहल जा रहा है कि उनका राष्ट्रीय अध्यक्ष भी बनावल जा सका है। एकर पहले उनकर सांगठनिक क्षमता के भी थोड़ा था कि देखल गेले है कि छत्तीसगढ़ में एकर पहले के विधानसभा चुनाव में उनका प्रभारी बनावल गेले हल और वहाँ भूपेश बघेल के सरकार हले, काफ़ी मजबूत सरकार हले, लेकिन सरकार में कहीं ना कहीं चुनाव में काफ़ी मेहनत करके जो है वो कांग्रेस के सरकार के वहाँ से हटैलथिन। तो ओकरा में भी उनकर देखल जा रहा है कि सांगठनिक क्षमता भी कमोबेश कुछ न कुछ उनकर पास है। तो ये भी देखल जा रहा है कि एकरा चलते भी उनका ये जिम्मेदारी सौंपल गेलै। और दूसरा यह है कि भाजपा में नेतृत्व क्षमता जो अभी तक है, लगातार 1980 के बाद से बिहार के ई पद के लिए माने राष्ट्रीय अध्यक्ष पद या कार्यकारी अध्यक्ष पद के लिए कोई के मौका न देवल गेलै है। तो एकरा भी क्षतिपूर्ति करे के प्रयास कयल जा रहा है कि भाजपा के मूल रूप से तो उत्तर भारतीय पार्टी ही कहल जा है, दक्षिण में अभी कर्नाटक के छोड़ करके कहीं उस तरह से सत्ता में ठीक है कि जहाँ कहीं चंद्रबाबू नायडू के साथ कुछ सीट आ जाए या फिर तमिलनाडु में, लेकिन सरकार उस तरह से भाजपा के कर्नाटक छोड़ के अभी तक कहीं न बनले साउथ में। तो ऐसे में बिहार के कोई नेता के राष्ट्रीय अध्यक्ष तक न पहुँचना या कहीं ना कहीं कार्यकारी अध्यक्ष तक न पहुँचना, एकरा लेकर के बार बार सवाल उठते रहले भाजपा पर कि आखिर का वजह है कि भाजपा जो है इस तरह से बिहार के उपेक्षा करा है। बिहार हर बार विधानसभा चुनाव से लेकर के पिछले 20 साल से तो नीतीश कुमार के सरकार है, लेकिन विधायकों की संख्या अच्छा खासा शुरू से रहे और लोकसभा चुनाव में 20-20 15-15 गो सांसद देवे वाला राज्य है, लेकिन ओकरो बाद उपेक्षा कल जा है। तो एकरा में देखल जा रहा है कि इस बार ओकरो क्षतिपूर्ति कल जा रहा है और कल गेले है। आ नितिन नवीन के ही चलते मौका भी देवल गेले है। 45 साल के हथिन, काफ़ी ऊर्जावान हथिन। अब ऐसा ठीक है कि वैसन उनकर कोई खास उनमें खासियत ना है कि अच्छा वक्ता हथिन या फिर उनका नाम भले राष्ट्रीय स्तर पर रहे, जैसे धर्मेंद्र प्रधान के नाम है, उड़ीसा के हथिन, तब उनकर नाम संगठन में रहलथिन है। ओकर बाद फिर नितिन गडकरी के जिस समय बनावल गेलै हल महाराष्ट्र से, तो उस समय भी वो मुंबई जिला अध्यक्ष के नेता हलथिन, फिर पीडब्ल्यू मिनिस्टर हलथिन, खूब हाईवे वगैरह बनैलथिन, तो यही चलते उनकर नाम है। ऐसा भी नाम इनकर ना है। एकरा अलावा उनकर अच्छी जान पहचान हलै आरएसएस से, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ से, मोहन भागवत जी से भी उनकर अच्छा संबंध बतावल जा हलै, तो एकरा चलते उनका बनावल गेलै हल। हालांकि कैसे बनावल गेलै हल, सबकी मौजूदगी में बनावल गेलै हल। आडवाणी जी सक्रिय हलथिन, अटल जी न भी वो उस रूप में सक्रिय हलथिन, राजनाथ सिंह हलथिन, ओकर बाद शिवराज सिंह चौहान हलथिन और काफ़ी वरिष्ठ नेता हलथिन, बावजूद एकर जो है वो नितिन गडकरी बनावल गेलथिन हल। तो अब जबकि नितिन नवीन बनावल गेलथिन है तो ये तो हो गए कि आगामी जे भी चुनाव है, आगामी चुनाव जैसे है बंगाल, पश्चिम बंगाल में चुनाव है 26 में, 2026 में, 27 में उत्तर प्रदेश में चुनाव है, ओकर बाद असम में भी चुनाव है, ओकर बाद पंजाब में भी चुनाव है। तो एक तरह से ये मैसेज कल जा रहा है कि जे उम्र जे केंद्रीय हाईकमान के तमाम जे केंद्रीय नेतृत्व के सब नेता हथिन ओरा में लगभग जो है 70 के आसपास के अधिकांश हथिन। राजनाथ सिंह हो गेलथिन, नितिन गडकरी हो गेलथिन, पीएम मोदी हो गेलथिन, या और दूसरे तीसरे नेता जे हथिन, रमन सिंह हो गेलथिन। तो ऐसे में जो है एक उम्र के फासला कि 15-20 साल तक अगर भाजपा सत्ता में या सत्ता की बागडोर में रहे तो एक उम्र के बैलेंस बने रहे। जैसे योगी आदित्यनाथ भी हथिन तो 50 के ऊपर हो गेलथिन, फिर अमित शाह भी हथिन तो 60 के ऊपर आसपास हो गेलथिन। तो ऐसे में एक उम्र के एक रहे कि अगर ऊपर वाला नेतृत्व सीधे जो है अगर मने अपने आप को राजनीति से दूर कर लेलक तो बीच वाला जो पीढ़ी है ओकरा पर संगठन के भरोसा रहे, वो नेतृत्व करे के क्षमता रहे। तो 5-10 साल अगर सब अमित शाह जैसे रहथिन और सब रहथिन तो हमें अनुभव मिल जाए नेताओं के कि सब भी पार्टी चला सकते हैं, सरकार चला सके है। बिहार के चूँकि उपेक्षा कल जा रहा है बनावल गेले है, अगले साल उम्मीद है कि इनका जो है अस्थायी तौर पर राष्ट्रीय अध्यक्ष में परिणत कर देवल जीती, बदल देवल जीते, राष्ट्रीय अध्यक्ष हो जीती। और ओकर बाद भी देखे कि 29 के लोकसभा चुनाव के पहले इनका रखल जाए कि हटावल जाए, 3 साल में इनका प्रदर्शन भी देख लेवल जीते, हो सके कि उस समय कोई दूसरा के बनावल जा, लेकिन 3 साल इनका अगर हाथ में अगर अधिकार मिला है और तो इनकर संगठनिक क्षमता, इनकर प्रदर्शन भी देखे के एक तरह से मौका मिल जीते आ इनको अपने आप के थोड़ा सा सुधारे के या बेहतर करे के मौका मिलते नेताओं की निगरानी में। तो ये सब मिल करके कम से कम बिहार के एगो पहला राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष मिलल थी। फिलहाल बिहारवासियों माने भाजपा के लिए, बिहार के भाजपाइयों के लिए सबसे बड़ी खुशी की खबर है।